हैरान कर दिले बा भूत रे। अरे बा बड़ी परेशान बा। भूत के तो साया हमनी के परेशान कर दिले बा। तहरा के कहनी नु के ओकरा के मत मुआ बा। बड़ा परेशान हो गई सर। हम का जाने कि उस साला भूते बन जाई। अरे बाप रे तो बड़ी दिन से परेशान करके रख दिले बा हमनी के। ए भाई का भइल बड़ा हा पता रहलो। हे भैया एगो बात कही भैया हमनी के 4 दिन से बहुत भूत के साया परेशान कइले बा। हाँ हमनी के सुतलो के बाद सपना में आके गर्दन दबावता। हाँ जेने जाता नहीं से भैया उन्हें बहुत परेशान करता। रास्ता निके चले दे तू शैतान के साया। हाँ भैया बड़ी परेशान बनी सो। ई ना भैया हाँ एगो सीधर बा के मठ बा। हाँ ओमे एगो तांत्रिक बैठल है तांत्रिक। अच्छा बिहान सूख के बैठी। बिहान बैठिए तांत्रिक बाबा। जी हाँ तो का करेलन? देख देख सुन झाड़ फूक करेलन। ठीक कर दिहन बाबा। जी अच्छा ठीक बा भैया धन्यवाद राउर। रब हम गोर करतनी रब के प्रणाम करतनी। ठीक बा हमनी के जितेंद्र। हाँ जी हैं बड़ा परेशान। आज तो रात हो गई। हाँ रात हो गई। अब बाबा तो बिहान बैठी हो। ध्यान बोझी हम अब रात भर। अब देखा जो रात के का होता। हाँ हमनी के रात भर में छोड़ेला आकि वो खोड़ेला कोनो गारंटी नहीं है। हैं, चलो अब केहू के घरे आराम करो। हाँ चलेगी। हाँ बिहान बाबा से दर्शन कर ले। हाँ चल आवत नहीं खेलू रे। अरे बाप भाग रहे भाई।